नाज़रीन ख़बर शामिल कंदालूं जान मोहम्मद सोसाइटी में गोठ मिर्ज़ा मलिक वज़ीर मलाणो खां जलाल गोठ खां सुल्तानपुर खां तालका पनवा अकिल सां मिलाईंदड़ मेन रोड गुज़िरियल कई सालनि खां उखड़ियल उजड़ियल ऐं तबाह थियल आहे ऐं ॿिन्ही साइडनि खां बबरियूं बीठल अच वञ में मुश्किलातूं वधी वयूं आहिनि। चूंडियल नुमाइंदनि जी बदध्यानी सबबि इलाइक़े वासियुनि खे सख़्त ॾुखियायूं पेश अचनि थियूं ऐं खॾनि खोबनि सबबि हामिला औरतूं तोड़े इमरजेंसी में तालका इस्पताल अच वञ में मुश्किलातूं वधी वयूं आहिनि। इलाइक़े वासियुनि वस वारनि तोड़े आला उहिदेदारनि खे कई दफ़ा दरख़्वास्तूं ॾिनियूं आहिनि पर कंहिं बि अमल नाहे कयो ऐं आहिस्ते आहिस्ते ही खूनी रोड बणिजी वियो आहे। इलाइक़े वासियुनि मीडिया सां ॻाल्हाईंदे ॿुधायो त ही रोड गुज़िरियल कई सालनि खां चूंडियल नुमाइंदनि तोड़े वस वारनि आफ़ीसनि जी बदध्यानी सबबि उजड़ी वियो आहे ऐं असांजो मुतालबो आहे त हिन रोड खे जल्द खां जल्द मरम्मत कराई वञे। लाइक कयो असांजे वीडियो खे वधीक मालूमात जे लाइ, सब्सक्राइब कयो असांजे चैनल खे, बेल आइकन ते क्लिक कयो त जीअं ईंदड़ वीडियोस अव्हां ताईं वक़्त सर पहुची सघनि।